दुख भयो कबीरा रोय, दो पाटों के बीच में साबूत बचा ना कोय, साबूत बचा ना कोय। तुका म्हणे एक, तुका म्हणे एक, तुका म्हणे एक मरणची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे, उत्तमची उरे कीर्ती मागे। कोई चला गया, कोई जावे, कोई गठरी बांध सिधावे, कोई खड़ा तियारा अकेला, सब चला चली का खेला। जगतगुरु सेवालाल महाराज की जय। ओम जगदम्बे माता की जय। गुरुवर रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। हाँ, चराचर में वास करेवाळा चैतन्य दिव्य शक्ति बंजारा समाजरो कुलगुरु सेवालाल महाराज, दन रात एक करतानी समाजन दिशा वताळो धर्मगुरु डॉक्टर रामरावजी बाबा, हरित क्रांतिर प्रणेता वसंतरावजी नाईक, वसोज ये तांडेर नायक, कारभारी, पटल्या, सरपंच, उपसरपंच, डायसाणी, याडी भेन, मित्रवर्ग तथा सामळेन आये सारी श्रोतागण, वसोज कार्यक्रम निमित्त कैलासवासी तुकाराम सीताराम जाधव येनून जाताणी तमार हमार माईती जाताणी आजेरो 12वो दन, सवारे तेरवी आणि वोर निमित्तेती आजेरो ई भजनेरो कार्यक्रम छ। नामदाने सर्व हे वक्त हमार आदरणीय हमारो संदीप महाराज बोरखेडी, वसोज तांडेमेर भजनी मंडळ हमार बाबूराव महाराज, आदरणीय गोविंद महाराज, वसोज हमार जयराम महाराज। हा, खूप सुंदर एक प्रकारे विचार आपणे समोर व्यक्त किदे। आ चित्राती सांभळेवास प्रार्थना करू छू। मज पामराशी काय थोरपण, पायाची वाण पायी बरी। बाप दादा केलागे, जन्मो जको मरच प्राणी, गर्व कसेरो करच। ये भूतले पर या जे भी जन्मेन आयवाळो छ, मृत्यु अटळ छ। हा। हा, मृत्यु अटळ। अटळ छ, फक्त लार रेवाळो तमारो हमारो नाम। सूरत से कीरत बिन पंखी उड़ जाए, हाँ। सूरत तो जाती रहे मगर कीरत कभी ना जाए। आजी बापू चलो गो। हाँ। वो नंतर एक प्रकारे ओनेर सुपुत्र श्री भगवान तुकाराम जाधव, वसोज श्री सुधाकर तुकाराम जाधव, ये दी ओनेर छिचार, ये जर आज लाखेती करोडेती रुपया खर्च किदे तो बापेरो हात पुटे पर पडेवाळो छेनी आणि बेटा ई शब्द बापेर मुखे मेती आठायवाळो छेनी। कहा तो करताणी ये जीवनेन किंमत छ, करताणी जीवन हा, हा। अनमोल छ, करताणी अतरा बोलतो कार्यक्रम सुरुवात करू छू। वा, वा। तोन हाक मारू छू गुणामा। हे बापेरी हमारे। अरे जी हमारी ना मरजी तारी हो रे। ए भरोसा मारे। आधोनी, आधोनी राम राम मारे। आधो। सेवा भाया, तार कृपा वेगी तो आंधळो पोती वाचल। हा, हा। तार जर कृपा वेगी तो लंगडो पहाड चढ जाव। वा, वा, वा। तार कृपा वेगी तो आंधळो हा, पोती। पोती वाचल। तार सरीको दाता कोई छे? छे, छे। तार सरीको विधाता कोई छे? वा। वेळ आवगी तो तार सरीको विध्वंसक बी दुसरो कोई छे। कोई छे। पछ काई मांगा तार कनती हम? हा, हा। हा? काई मांगू रे हरी तारे कनेती थोडा दनेर जिंदगानी म। जिंदगानी म। हा। घर बी छेनी, दार बी छेनी, अंबर छेनी। ई काया। काया। मेघनाथ बेटा जेरो कुंभकर्ण भाई। हा। जेन महादेवेरो वरदान। 1 लाख बेटा जेर, 1.25 लाख पोत। हा। 80,000 जेर तांडरी। नार। 1 लाख बेटा वेत्ते रावणेने, 1.25 लाख पोत वेत्ते, 80,000 नार वेत्ती। आवडा भलो रावण आतेती काई कोनी लेगो, काई कोनी चालो वरो। हावा। तो आपणो काई चालेवाळो? काई। वोर सारू साधु संत तमेन हमेन मार्गदर्शन करतू करतू के लागे। हा। की बाबा रे, प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, हाची जगाचा हा, विसावा। विसावा। मनख्यारो जन्म मळोच, ये जीवनेर माई सेती मोटो तमार एक शस्त्र विय, तमार जर एक प्रकारे सेती मोटो आधार विय तो ई प्रेम छ। वा रे वा। प्रेम लो, प्रेम दो, प्रेमेर व्यवहार करो। ऊ मनक्या जगेर माई सेती धनवान छ, सेती श्रीमंत छ। हा। करतानी काई मांगू सेवा भाया, तोन वरदान रे, तोन वरदान रे, जीवन जगे द मन, मनक्या समान रे। जीवन जगे द मन, मनक्या समान रे। हा, काई मांगू सेवा भाया, काई मांगू सेवा भाया, तोन वरदान रे, तोन वरदान रे, जीवन जगे द मन, मनक्या समान रे, जीवन जगे द मन, मनक्या समान रे। हा, याडी बापेरी मन सेवा करे द। बोला। धीरे धीरे प्रभु मन आंग बढ़े द। ए भिया। हा, मत बणा देवा मन, मत बणा देवा मन, बणा इंसान रे, बणा इंसान रे। जीवन जगे द मन, मनक्या समान रे। जीवन जगे द मन, मनक्या समान रे। हा, अभिमानेन प्रभु दूर जाये द। बोल, बोल, बोला। नानक्यापणो मारे कन रे ये द। चायेनी प्रभु मन, चायेनी भाया मन, धन मान पान रे, धन वजी दान रे। जीवन जगे द मन, मनक्या समान रे। जीवन जगे द मन, मनक्या समान रे। काई मांगू सेवा भाया तोन वरदान रे। हा। जीवन जगे द मन। मनक्या समान। मनक्या समान रे। हा, हा। काईच मांगा नी तोन हम, काई मांगन करा काई। काई मांगा। हा? सिकंदर एके खंडेम जन्मो, एके खंडेम जान जगेप राज्य किदो, तिसरे खंडेम जान मरगो। मरगो मारा। काई लेगो सोबत? कतीच काई कोनी लेगो। सिकंदरेर नऊ उटेर पुटेप निस्त खजानेरी चाबी जाती ती। देख ले, नऊ उटे। हा, ये चालू विषय प्रिय हमार विठ्ठल झिपा जाधव, ये बिहारी समुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। हा। येन विको बंद कर। येन, हेलो। येन रे। येन रे दो, ये हेटेर से नॉर्मल कर दो। मारी, मारो। येन रे दो। Your right. वसोज। काळ वायर। विको बंद कर। हा। ये चालू विषय प्रिया जगदंबा भजनी मंडळ काठोडा तांडा। ये आदरणीय भजनी मंडळी समुती हमार मंडळीन 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। हा। करतानी काई मांगू सेवा भाया तोन वरदान रे, जीवन जगे द मन। मनक्या समान। मनक्या समान रे। हा। मनक्या सरीको जगे द, आता केर काई चाल रोच। कतीच काई छे मारा। लारे एक विमान क्रॅश वेगो। हा। कत हो? अमरापूर। ये अमरापूर केरोस। हा। अमरापूर, हा, राईट। अहमदाबाद। हा? हा। काय महाराज? हा, अमरापूर। तो अहमदाबादेर माई विमान काय वेगो तो? क्रॅश वेगो। क्रॅश म्हणजे काय? फुटगो। अनु घसान वडगो के डबा? पडगो हेट, बरोबर। हा। अब वो विमान कतेती कत जारो तो? वो मुंबईती कत लंडन जारो तो का? हा, विदेश जारो तो। हा, विदेश म्हणजे लंडन। छे नी? लंडन देश जारो। हा, तुझा बी लंडन देश छ काय स्पेशल? आपण देशच वेनू, लंडन देश छ नी? काहीच बजू। शहर छ। को भाऊ, आपण मालूम, काने भाऊ। लंडन। ठीक छ। अब ओम एक भी मनक्या भारतेती विदेश जारो तो विमान, ओर माई एक भी मनक्या गरीब वे काई? ओम कशीन गरीब जावाळो, आपणे सरीकी हिम्मत भी चालच। अरबोपती, करोडपती लोक वेते ओर माई। पण विमान हेट पडो, ओर माई एकीर भी शानपणो चालो काई, म करोडपती छू, धजोपती छू, म बच जाऊ छू करता? एकीर कोनी। पण एक बचगो तो महाराज। एक बचगो। कुडची सदाच कुदगो। ओन काई मालम पडो, काई त्रास वेरो जे कुदगो माटी। बचगो। या तर पिसा आदला हिरा मोती चांदी सोनो सारी शून्य छ। झिरो। सारी शून्य छ। तेशी जुरी राजा जना महाराज केना की जुरी राजा जूर मोतीरो व्यापारी वेत्तो। हा। हिरा मोतीरो व्यापारी वेत्तो। व्यापारी। ओन कशेर कमतरता आई? कशेरीच कोनी। पण शेवटे परिया जना समुद्रेर माई वेळा आवगी जना सेवा भायान भजणू पडो। हा। वसोज आतेशिक छ, अहमभाव आत कामी छेनी, छेनी। अभिमान आत कामी छेनी, हा। आतेशिक दैवत्वच कामी आयवाळो छ, आतेशिक तमार हमार आस्थाच आत कामी आयवाळो छ। हा। ये चालू विषय प्रिया देवीदास बाबा पवार येनेर सामुती 101 रुपयारो बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। करतानी काई मांगू सेवा भाया, तोन वरदान रे, तोन वरदान रे, जीवन जगे दामन, मनक्या समान रे, जीवन जगे दामन, मनक्या समान रे। हा, भाई ती भाई मन आचो वागे द। मनक्या पडोई मारे कन जागे द। सायनी प्रभु मन, सायनी भाया मन, आत्मान पान रे, आत्मान पान रे, जीवन जगे दामन, मनक्या समान रे। वाह। जीवन जगे दामन, मनक्या समान रे। हा, भाई ती भाई नाही मन वागे द। वा, वा। हा, मनक्या पणो मारे कन रे द। कन जागे द। वा रे वा। सायनी प्रभु मन, वा। आत्मान पान रे। वा। जीवन जगे द मन। मनक्या समान रे। जीवन जगेद मन मनक्या सरीको। मनक्या सरीको। हा, हा। जीवन जगेद फक्त ईच चावच मन, बाकी तार कनती काई मागा? काहीच चायनी। झाडाची पाने हाले तीही त्याची सत्ता, मग अहंता राहिली कोठे? झाडेर पान वोर सत्ताशिवाय हालेनी, पण आवडा भलो जीवन आपणे शानपणेती चाल जाय काई? कसेन चाल? चालू शकेनी। जैसी स्थिती आहे तैशा परी राहे, कौतुक पाहे संचिताचे। जस जस स्थिती छ वसो वसो रेरो प्रयत्न कर। हा। ई मारो, ऊ मारो, हावर हावर करे माई कैक लोक चले गे, काई छेनी। काई छेनी। हा, जसे आये ते वसे चले गए। संदीप महाराज केना के आया वैसा गया राजा रंक फकीर। वा, वा। कितने सिंहासन छोड़ चले, पग पड़ी जंजीर। जंजीर। आचे आचे चले गे, तमार हमार काई लागेवाळो छ? काई लागेवाळो छेनी। करतानी। हा, हा, जीवडा these दनेरो रे, जीवडा these दनेरो रे, जीवडा these दनेरो रे, जीवडा these दनेरो रे। पामणो थोडा दनेरो रे, पामणो ए थोडा दनेरो रे, जीवडा। हा, करल रयाचे करम, जगाल तारो धरम। मरे बाद मनक्या रे जोरे लार उरल। जगल माने पानेरो रे, जगल हे माने पानेरो रे, जीवडा। हो, हो, जीवडा। वा, वा। These दनेरो रे। हा। मनक्या थोडा दनेरो रे। करल रयाचे करम। वा, वा। मासी गच्चप बेसो। जगाल तारो धरम। मासीन जाय वळून लातीच बदला। का? ये काय बेटेचं मस्त। तू हात काढ। मग थंडी लागली। हा। नागोराव सदाशिव चव्हाण येने सामुती 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। हा। म्हणजे वो बोल रही हो तो बोलने दो केवो नी। ये देखे, ये देखे तीन कार्टून। एकेम एकेर मातेन मातो माररे, पण मोबाईल छोडरे कोनी। हा। जगनी घडीन गिडीन वर खूपच छ रे बा। बापरे। भारी छ रे बा या टमी। करल र याचे करम, वा वा। जगाल तारो धरम, वा। मरे बाद मनक्या, वा वा। रेजो रे लार बुरल, जगल माने पानेरो रे, वा वा। जगल माने पानेरो रे जीवडा। ओ मत कर मारो मारो, तू यात छ र केरो। ए सारी झूठो पसारो, खेळ मतलबेरो। छूट जाय सारी कनेरो रे, छूट जाय ए सारी कनेरो रे। हा, मत कर मारो मारो। वा रे बाबा। कुण यात छ र केरो। हावा। खेळ मतलबेरो। वा। सारी झूठो पसारो। वा। छूट जाय सारी कनेरो रे। आहा। छूट जाय सारी कनेरो रे। वा रे वा। जीवडा। हा। दीज दनेरो रे। मनक्या। थोडा दनेरो रे। ये चालू विषय प्रिय कैलासवासी साहेबराव तोलबा राठोड येनेर स्मृती प्रीत्यर्थ 101 रुपयारो बहुमान छ। कायची मोबी विरेणा। हा? मोबी विरेणा बोलो करतानी। एवढी हेटेर केरो। उभून करत। हा? हा। हो। मोबी विरेणा हमार काय जवाब। हम थोडा रोजदारच छा। मोबी विरेणा। हमने तुरे टपक टपक का करू करी? तो क्या बोलायचं काही? वेळे वेळेरो एक प्रकारेरो खेळ छ, टाइमे टाइमेरो। हा। खेळ छ। टाइमेर हिशोबेती सारी। सारी बदलच मारा। सारी बदलच। सब, सब। हा। और सारू केरच की समय मत गमावजी, समय तो बलवान होता है। टाइम घणो ताकतवान छ। आजी बापू तमार हमार जीवनेर माईती चलेगो। हा। ए बाई, सवार आवच नी हप्ता। कशेरो? लाडकी भेने सवार पडरे। काई तान मतलब 3000 पडरे सवार। बंदो पॅनल वनू रोज आवगो बाई। काई तान मतलब वनू रोज आयच पुरो। फक्त सांभळो गचप। फक्त गचप सांभळो, सवार 3, 3, 11 वाजता पड जाय। बोल नाही चुम महाराज। तो ई जीव दी दनेर छ बा। हा। अन येर माई एक प्रकार ई बापू ये आयुष्य माईती चलोगो। याडी जना जावच जना वाटच पगे हेटेर धरती चलेगी आणि बाप जना जावच जना वाटच की माते परेरो मंडप चलगो। आभाळ चलोगो। दुःख। आभाळ चलोगो, वसो वाटच। वाटच। छनी, वर सर्व। उरा मंदी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, उरा मंदी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, होटामंदी हासू जरी कना वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धाप र. लई अवघड हाय गड्या उमगाया बाप र, उमगाया बाप र. लई अवघड हाय गड्या उमगाया बाप र, उमगाया बाप र. आयुष्यमेती बाप जायेर बाद एक प्रकारे जीवनेन शून्यपणो आव जावच। वा, वा। जीवनेरो आधार तुट जावच। हा, वा। आणि बाप जायेर बाद एक प्रकारे ओर बेटी एक प्रकारे भाई सारू तरसच, भाई सारू। हा, हा। जुरेची जगेमेर प्रत्येक भेनेर विषय छ, प्रत्येक प्रत्येक, प्रत्येक। बेटीरो विषय छ, बापे सारू तरसेरो। वा, वा। हा। का तो बाप जायेर बाद आयुष्येर माई दवाळी सून जावच, बाप जायेर बाद आयुष्येर माई, हा, बापपणो एक प्रकारेरो पुन्हा मळेनी। ये चालू विषय प्रिया कृष्णा मंडप decoration sound system काठोडा तांडा। ये साउंड सिस्टमेर चालक मालक ये भियारे सामुती 101 रुपयारो बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। वोर सारू भेन कतीतरी वाट देखती बेठी रच आणि भाई एक प्रकारेरो ओ भेनेन कतीतरी दुखी करते विय, तो कतीतरी आपण गुन्हेगार छा करतानी। हा, हरद कराचा रे। हरद कराचा तारी वाट जोवाचा। विरणिया तारी भेन रोवाचा, वीरा तारी भेन रोवाचा। हरद कराचा रे, ए भिया, चाला। हरद कराचा तारी वाट जोवाचा, विरणिया तारी भेन रोवाचा, वीरा तारी भेन रोवाचा, विरणिया तारी भेन रोवाचा, वीरा तारी भेन रोवाचा। आंगणेम उभी रियूं, वाट देखियूं, तारे लार हुसेती म मायरेन आयूं। बोला। मायरेर माई मन, मायरेर माई मन आनंद यावाचा। विरणिया तारी भेन रोवाचा, वीरा तारी भेन रोवाचा, विरणिया तारी भेन रोवाचा, वीरा तारी भेन रोवाचा। हरदेम आयो वीरा उबालपणो, हरदेम आयो बाबुलेरो आंगणो। वो आंगणेम तारो मारो रमणो, रमतु रमतु वीरा लढाई करणो। बोल, बोल, बोल। हा, लढाई करणा घडी बर खूब रोणो, घडी बर रोणो वजी एक वेजाणो। ए भिया। हा, उबालपणो मारे, उबालपणो मारे मनेन भावाचा। विरणिया तारी भेन रोवाचा, वीरा तारी भेन रोवाचा, विरणिया तारी भेन रोवाचा, वीरा तारी भेन रोवाचा। ओ वीरा, हा वीरा, मारो वीरा। हा, भूक लागी वीरा तोन बाटीम खराई, लागी रे तरस तोन पाणीम पराई। ओ लागी रे ठोकर तारे कन धाटी आई, दुःख हुओ तोन वीरा म खूब रोई। दुःख तोन वाच, दुःख तोन वाच आसू मार आवाज। विरणिया तारी भेन रोवाचा, वीरा तारी भेन रोवाचा। अतिशय प्रिय विष्णू लक्ष्मण आडे, ढोलकी वादके सारू, रेवाळ रुपूर तांडा, ढोलकी वादके सारू 31 रुपयारो बहुमान दिनच। धन्यवाद, धन्यवाद। हारद करच तारी वाट जोवच, विरणिया तारी भेन रोवच, मोबी तारी भेन रोवच। आंगणेम हुबी रियूं, वाट देखियूं, तारे लार हुसेती म मायरेन आयूं। मायरे रे माई मन आनंद आवच, विरणिया तारी भेन रोवच। भूक लागी वीरा तोन बाटी मा खराई, लागी रे तरस तोन पाणी मा पराई। लागी रे ठोकर तारे कन धाटी आई, दुःख हुवो तोन वीरा मा खूब रोई। दुःख तोन वच आसू मार आवच, विरणिया तारी भेन रोवच, मोबी तारी भेन रोवच। जगेमेर सेती वेगळो नातो, सेती आचो नातो, सेती प्रेमळ नातो कुणसी तरी वेतो भाई आणि हा, भेने। भेनेरो छे। जीवनेर माई बार बार एक प्रकारे चान्स छेनी, एक वणा आयचा। हा। कना चल जाया जे पतो छे। मालम छेनी। वोर सारू भिया मनुष्य जन्म दुर्लभ है, मिले ना दूजी बार। वाह, वाह। एक बार तरुवर से पत्ता टूटा, फिर से न लगे डाल। डाल। झाड़े लारे पान कना तुट जाय जे मालम छेनी। हा, हा। येरमाई जीवन याडी बाप मळेच, येरमाई भाई बहन मळेच, नाता तगाता निभाला। का तो येती मोठ संपत्ती दुसर जगे कुणसीच। कुणसी छेनी। सेती मोठ संपत्ती छ स्वर्गाचे अमर, इच्छिता ते देवा मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा। जन्म आम्हा। याडी बापेर पगे सारू देवलोक तरसच, आपण मळगे छ। वा रे वा। सेवा करला संधी बार बार मळेनी। हा, पुंडलिक महाबळी विठू आणिला भूतळी। याडी बापेर सेवा करतानी देवेन आता धरती परी आयेर काम पडगो, अतरी सेवा कुण किदो? हा, पुंडलिक। पुंडलिक किदो। हा। ओर सारू टाइम केरी सारू थांबो कोनी। अन थांबेनी। थांबे वाळो छेनी। हा। ओर सारू टाइम जायेर आंगांग संधीरो सोनो बणाव। सोनो बणाव। वेळ जाय पछतान फायदो छेनी न मारा। घणो आचो जर गर्भेम बालबच्चा पोसागो नामदेव तो 6-7 किलेर जन्मेन आव जाव। 6-7 किलेर जन्मेन आव जाव। कत आयो 6-7 किलो? आव जाव 6-7 किलेर। आय नी, कशी नाय तार मनी ती जाय की काय मारा। पच कतरा किलेर आवच? खेच खाचन 1.5 एर माई 2.25 खेच खाचन। अरे वा। ये बाळ्यार तो 1.25 किलो रो हो। सलड्या सरीको? सलड्या रे नी, हारो सलड्या देखे के तो? हारो सलड्या रे। 1.25 किलेर बालबच्चा सोया कुकरन रे। हानू सोगो एकेच हाते कुकरन। बस हानू किरण हाते लिदी, झोळी घालीच कोनी। हा। झू, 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 पू। अब 1.25 किलेर हो चा 7 किलेर हो, वन वटामेल करेर आपणेन जमच का? आपणेन जमेनी महाराज, वो लाडकी भेन बेटी लार। वो बरोबर वटामेल, ओनून अक्कलच महाराज। हा। आपणेन जमेनी। हा। हा। तो आपणेन जमेनी महाराज, अन तू देखे गिकेन जाईस तो रिक्स मत लेस। का? वो बालबच्चा लुळुक पुळुक रचा, तुटपुट को तो कुण भरन द? तो उई अवस्था कुणस सही, जना 2 वर्षेर, 2.5 वर्षेर वेजावस। ई बाल अवस्था। कतरा सुंदर दिसावस। एक नंबर देखनी वो घडीवाळो कतरा सुमाटच। कुणस अवस्था छी? बाल अवस्था। बालपणेर माई कोई वटाला? कोई चुमलच वा। कोई चुमलच। पर चुमलच नी। कोई भी। बालपणेर माई कोई वटाला? कोई चुमलच। कोई चुमलच। जवानी माई? जवानी माई चुमरे। हा? जवानी माई चुमरे तर रे, मार याडी मार मुंडो कराई चुमलच। हा, मार याडी बी मार मुंडो कराई चुमलच। पच अबे बाळ्यार याडी चुमरी कोनी, आपण काई करा? हम काई करा बाळू? बालपणेम कोई वटाला? कोई चुमला। जवानी माई? जवानी माई चुमरे जेर जेर हिसोबेती। बुढापे माई? बुढापे मारा चुमाच कत। म्हणजे? जाबडा। कत।